असांजी सिंध जूं जायूं सिंध जा स्टूडेंट ख़ुदकुशी नाहिन कंदा ऐं उहे मारिया वेंदा आहिनि। नाज़रीन, पीपल्स मेडिकल यूनिवर्सिटी शहीद बेनज़ीराबाद में हिरासमेंट जो शिकार शागिर्दाणी परवीन रिंद ॿीहर सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच सां रुजू कयो आहे। ॾिसो, आउं हिकु साल पूरो मां दरख़्वास्त ॾींदी आयसि MS ऑफिस ऐं सभिनि जा मां चकर यूनिवर्सिटियुनि जे काटींदी आयसि, लेकिन मूंखे ट्रांसफ़र लेटर न ॾिनो वियो, जेको हर स्टूडेंट जो राइट आहे त उहो किथे बि तालीम हासिल करे थो सघे, ट्रांसफ़र करे किथे बि तालीम हासिल करे थो सघे, लेकिन मूंखे परमिशन न ॾिनी वई। हिकु साल मुंहिंजो ज़ाया कयो वियो। उनखां अलावा मां हिन महिल पिटीशन हैदराबाद हाई कोर्ट में मूं दाख़िल कई आहे। इनशाला मूंखे अलाह में कोर्टुनि में पूरो यकीन आहे। इनशाला मूं समेत सिंध जी हर न्याणी सां इंसाफ़ बि थींदो ऐं सिंध जी हर जेका ॼाई आहे ऐं ग़रीब मज़दूर जी जेका न्याणी आहे उहा पढ़ी ऑफिसर बि थींदी। ऐं मज़दूर जी थी आहियां, पर मुंहिंजी तालीम मूंखां खसी वई। उहो इन जे करे खसी वई छो जो आउं मीडिया सोशल मीडिया जे आॾो आयसि ऐं हिननि जा निकाब उतारिया। हिन वजह सां मुंहिंजी तालीम ज़ाया कई वई, मूंखे ट्रांसफ़र न ॾिनो वियो। हिन महिल ताणी ॾिसो, मुंहिंजी जिदोजहद जारी रखण जो हिन महिल त इहो ई नतीजो मिलियो आहे त असांजी अदी नाला जेका सिंध जी ॼाई हुई, न्याणी हुई, जिंहिंजो मर्डर कयो वियो, पंखे ते लटकाए करे हुनखे चयो वियो हो त हिन ख़ुदकुशी कई आहे, लेकिन अॼु मंज़र आम ते अची वियो, पूरी सिंध जे पूरी दुनिया जे आॾो अची वियो त असांजी सिंध जूं ॼायूं सिंध जा स्टूडेंट ख़ुदकुशी नाहिन कंदा ऐं उहे मारिया वेंदा आहिनि। जेके असांजा अक्यूज़्ड आहिनि, जेके जवाबदार आहिनि, उहे तमामु बाअसर आहिनि। हू जेको आहे सो हिकिड़ी सियासी जेको आहे सो धुर सां तालुक़ु आहे उन्हनि जो, हू सियासी माण्हू आहिनि। उनजे करे असांखे थ्रेट्स ॾियण जे लाइ त जीअं हिननि जी तालीम असीं कंटिन्यू न करणु ॾींदासीं, हिननि खे NOC न ॾींदासीं त हीअ मजबूर थींदा ऐं असां सां कंप्रोमाइज़ कंदा। पर असां उन्हनि खे इनकार कयो त असीं कॾहिं बि हिन मामले ते कंप्रोमाइज़ तव्हां सां न कंदासीं। हाणे आइन में ईअं आहे त जेकॾहिं तव्हां हिकिड़ी ट्रीटमेंट हिकिड़े स्टूडेंट खे ॾियो था त पोइ ॿिए माण्हू खे बि तव्हांखे ट्रीटमेंट ॾियणी आहे। इहा आर्टिकल 25 ऐं 4 जी हिकिड़ी जेको आहे सो घुर्ज आहे त तव्हां सेम ट्रीटमेंट ॾींदव। यानी तव्हां जेकॾहिं हुनखे ॾिनी आहे त पोइ हिन जो मतिलबु आहे कानून आहे। जॾहिं मूं हीअ पिटीशन ठाही त मूं हिननि जे पाकिस्तान नर्सिंग काउंसिल जे कानून खे ऐं हिननि जे प्रॉस्पेक्टस खे, यूनिवर्सिटी जे एक्ट खे ॾिठो, पर मूंखे इंतिहाई ॾुख सां चवणो थो पए त मूं को अहिड़ो कानून हुननि जो कोन ॾिठो जंहिंमें इहो वाज़े तौर ते लिखियलु हुजे त जेकॾहिं तव्हांखे NOC वठणी आहे या ट्रांसफ़र वठिणो आहे त उनजे लाइ कहिड़ा रेगुलेशन था आहिनि। उन्हनि जी ऑफिशियल वेबसाइट ते रेगुलेशन मौजूदु न आहिनि। हिकिड़े मूं वकील माना जेको आहे सो एतिरी अणथक महिनत करण जे बावजूदु उहो रूल ऐं रेगुलेशन न ॾिसी सघियो आहे त हिकिड़ो आम शागिर्द उन कानून ताईं कीअं रसाई हासिलु करे सघंदो। सेक्रेटरी यूनिवर्सिटी